विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्यद्भिरिद्रवक्त्रादपराशतं परास्मतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्षेण तमाश्रये व्यासं वसिष्ठनप्तारां शक्तिः पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे सुखतातं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे श्रीवैचम्पायन उवाच श्रुत्वा धर्मनशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरस्यान्तनवं पुनरेव्यभ्यभाषतः युधिष्ठिर उवाच